नमस्कार मेरे भाइयों बहनों। अरे यार, तैं पहली कंफर्म कर ले, तैं मोदी बने हस धुन अमिताभ बच्चन बने हस? अरे अमिताभ बच्चन बने हंव भाई। त अमिताभ बच्चन बने हस त देवी एवं सज्जनों ऐसे कही ना, भाइयों बहनों कहिके काबर कहत हस? अरे क्षमा करहा भाई। हाँ, तो नमस्कार देवी और सज्जनों, मैं अमिताभ बच्चन आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ। आप मन देखत हो कोन बनही करोड़पति। तो चलो खेल ला शुरू करत हन। तो आप मन के सामने म हॉट सीट म संदीप जी बैठे हुए हैं। हार्ट सीट? काला कहिथे गा हार्ट सीट? हार्ट सीट नहीं, हॉट सीट। ह वाले हॉट सीट। हार्ट गा? अरे ऐसे नहीं, पहली मुंह ला ऐसे कर। हाँ, ओकर बाद कही, हा। हा। हाँ, ओकर बाद कही, हाट। हाट। अरे तुम सुघर खेल ला चालू करा ना यार जल्दी, कब के हू हा हा ऐसा करत हा। अबे मैं ये नहीं कह सकत यार, तो मैं का करूं? चलो, खेल ला शुरू करथन, आगे बढ़ाथन। अब फेर आगू बढ़ा के कहाँ लेगहा यार, फेर एती ओती नहीं जावत रहन अब हमन। अबे चुप, पताल मुंह के। हाँ, तो हॉट सीट में संदीप जी बैठे हुए हैं, अउ एक्सपर्ट के रूप में आशीष जी अउ अजय जी बैठे हुए हैं। हो, चुनाव प्रचार तो चलत हे, वोटो मांग ले, बैठ बे, नेता बनत हवस। हाँ, हाँ, बैठत तो हंव। अरे तैं ह रहन दे ना यार, जीतबे त खाबे तैं ह, अभी ले करत हस। संदीप जी, आप मन ला ए खेल म चार लाइफ लाइन मिलही। पहला है। अरे धरे रह गा तोर लाइफ लाइन ला, मोला जरूरत नहीं पड़े, फुल तैयारी के साथ आया हूँ मैं। ऐसने करोड़पति तो मैं नान के खेलत आवत हूँ। पहले ये बता यार, तैं पालथी मार के काबर बैठे हस? अतका टाइम होगे मैं देखत हवं मैं ह। गोड़ पिरात हे मोर। तो गोड़ पिरात हे तो गोड़ ला लमा के बैठ, पालथी मार के काबर बैठे हवस? हाँ, सोच में बैठ इसने। अरे यार, इमन खेल ला चालू करके छोड़, टाइम पास करत हे। चलो, ओखर ताश खेलथन हमन ह। बने खींच ना गा। अरे भाई, ये तुमन का करत हा यार? तुमन एक्सपर्ट, अपन इज्जत के ख्याल करा थोड़ा बहुत। चौवा। चौवा बेटा। अरे ले न तैं प्रश्न ल पूछ, फंसबे बताबे बे हमन, तब तक हम कार्ड खेल लीन थोड़ा। हाँ त संदीप जी, आप मन के सामने पहला प्रश्न 2000 रुपए बर तोर थारी के स्क्रीन म। अरे एला रख ना मोर भाई, एला रख ना यार, मैं तो देत तो हूँ भाई। हाँ, पहला प्रश्न सुन, कुकरी के मुख्य आहार का चीज है? ऑप्शन है, पहला है कनकी, दूसरा है भुट्टा दाना, तीसरा है भात और चौथा है किरवा। बता। अरे मोरो बर 100 खेल दे भाई। हाँ भाई, 100 रुपये महूँ बाहिर हूँ। ओ, कोन है? नकदी चलही, नकदी। हाँ, जीतहूँ तेन मा काट लेबे। हाँ, बताई मन ला रे। चला बे, अपन अपन जगह मांग बैठा। हाँ, हाँ, सकेला था, सकेला था। ले, ले, चल भैया। जा रे भैया। टार दादा, वही पैसा वाला खेला। अरे ना, तेती उती कर है ना, कहीं पर उन सब में खेल ले। तो प्रश्न का रहिस जी, एक दांव बता तो, तोर चक्कर में 100 रुपया घला हार गयो मैं ह। ले सुन, प्रश्न है, कुकरी के मुख्य आहार का है? पहला है कनकी, दूसरा है भुट्टा दाना, तीसरा है भात, चौथा है किरवा। बता। हाँ, हमन खखार के थूकथन तेन ह। काबर? हम खखार के थूकथन त हमर कुकरी आके खा लेथे। बहुत सही जवाब, ताली, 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 ताली। आप मन जीत गए 2000 रुपए। ये का बात होइस? ये तो ऑप्शन में नहीं है, कैसे सही हो गए? ये तोर समझ नहीं आ बाबू, समझदार मन के खेल है, समझ गए? हाँ, त दूसरा सवाल है 20,000 रुपए बर तोर थारी के स्क्रीन में। अरे, एला रख ना मोर भाई, ता है यार, पूछत तो हम है भाई। त थारी के स्क्रीन में काबर कहिथे? हाँ, यही एमा प्रश्न आथे। हाँ, ले, सुन। चल, चल, पूछ। भैंसी ह का खाथे? पहला है पैरा, दूसरा है भूसा, तीसरा है कोढ़ा, चौथा है कांदी। बता। घर के भैंसी ह तो नहीं, दिमाग ला खाथे, फेर ऑप्शनो नहीं हे। मैं एक्सपर्ट के सलाह लेहूँ गा। हाँ, तो एक्सपर्ट जी, बताओ एकर प्रश्न के आंसर ला, भैंसी ह का खाथे? बताओ गा। भैंसी ह, भैंसी का खाथे? हाँ, भैंसी से याद आइस, वो हीरा के टूरी ल देखे हस रे, कैसे भैंसी असन मोटा गे एकदम। बिहाव होइसे त पातर दुबर रहिस हवय, फूंकबे त उड़ा देत अइसे। अब जाके देखबे ना, दुआरी ल फोड़े परही तइसे हो गे हवय। हाँ। हाँ, तब? का बतावँव तुमन ला रे, का पूछे हँव, का बतावत हव? अरे, वो भैंसी कहिस ना, तो टूरी के सुरता आ गिस गा। हाँ, तो भैंसी का खाथे, सब कोती अपन दिमाग दौड़ाए के बाद ये निष्कर्ष लगाए हँव मैं ह कि भैंसी ह दिमाग खाथे। है ना? है ना? महूँ इहिच ला कहत रहे हँव। लॉक कर दे इही ला। कंप्यूटर जी, लॉक कर दिया जाए। बिल्कुल सही जवाब। आप मन जीत गे 20,000 रुपया। अरे, इंखर जवाब ह कैसे सही हो जाथे यार? ये तो ऑप्शने म नी रहे। अबे हमर कंप्यूटर, हमर जवाब, तैं शांत बैठ बे, चुप रहा। हो भाई। हाँ संदीप जी, आप मन के सामने म 1 लाख रुपया बर अगला प्रश्न आप मन के थारी की स्क्रीन म, अउ थारी उरी म छुबे यार तैं यार। हाँ, हाँ, ले चल। हाँ। प्रश्न हे, हर सुघर पूछ ना गा, जीतत हन त अइसे करत हवत, प्रश्न सुनात नहीं हमन ला सुघर। अरे मैं प्रश्न नहीं पूछे हँव रे, मोर टोंटा सुखावत हे, मोर कोनो पानी देवा ना रे। पानी देवा भाई एला, पानी लावा घर में। ये पानी दे रे भैया। फड़फड़ाए ले, ले, भैया, मैं फड़फड़ाए लगे रे। दे पिया। ये पानी हे रे, खीर थोरे। एकदम टकरहा साले ला। हाँ, चल पूछ। धन्यवाद श्रीमान, बहुत बहुत। अरे धन्यवाद ला छोड़, अब तैं सियान हो गेस गा, ज्यादा हटर हटर मत करे कर। अभी मैं नहीं रहितेंव त कोन जनी तोर का होय रहितिस तेन। हाँ, त संगवारी हो, हमर बच्चन साहब के तबीयत बहुत ज्यादा खराब हो गे हे, ओखर वजह से खेल ला तुरंत बंद करे ला पड़त हे। अरे रे भाई, मैं पूरा एकदम स्वस्थ हूँ, खेल बंद नहीं हो भाई। नहीं, बंद होही, अउ अभी के अभी होही। अरे तोर हाथ पाँव जोड़त हँव भाई, पूछन दे यार, कम से कम दू ठा सवाल पूछन दे भाई। हाँ, बाल ले पूछता ना। चल ठीक हे, लेकिन दू ठा ज्यादा नहीं ना। आप मन के सामने म अगला प्रश्न हे 1 लाख रुपया बर, आदमी सबसे ज्यादा झूठ कब बोलथे? ऑप्शन हे, जब वो डराथे त, जब वो पकड़ाथे त, अउ जब वो ह उधारी ले रहिथे त, अउ चौथा हे, जब वो अपन बाई में रहिथे त। काय बता? सवाल तो भारी कठिन हे, एखर बर मोला फोन लगाए ल परही। फोन लगाए ल परही, ठीक हे। ये रहिस मोबाइल, फोन लगा ले, रिचार्ज तोला खुद करे ल परही। मैं काबर रिचार्ज करहूँ? तैं खिलात हस, तैं रिचार्ज कर। ठीक हे कंप्यूटर जी, मोबाइल म एखर खाता ले 11 रुपये के रिचार्ज कर दे। हाँ, रिचार्ज हो गए। अब बता, फोन कहाँ करना हे? ससुरारे लगा दे। ससुरार, ससुरार। कैसे काट देगा? अरे मिस कॉल दे हँव, 11 रुपये भर हवय, लगाही उमन ह। अरे उमन नहीं लगाए, उमन तोर ले ज्यादा कंजूस हे, तहीं लगा। अरे कंप्यूटर जी, फोन लगा दिया जाए। तोर गोड़ हाथ लगा हो गे, दिन भर कंप्यूटर जी, कंप्यूटर जी कहत रहिथस, तहीं लगा ना। अरे। हेलो। हाँ, मैं अमिताभ बच्चन, कोन बनही करोड़पति से। दे, दे मोला। हेलो। हाँ अम्मा, पाँव परत हँव। का का बूता करत हस? हाँ, त का का साग भाजी खा ले हस? सब बने बने? अरे का का गोठियात हस मोर बाप तैं ह? पर्सनल पूछ ना भाई तैं ह। रहबे थोड़ा, अति दिन म लगास, कइसे हबरस ले पूछ लेबे। पूछत तो हँव। हाँ, बाबू कहाँ गे हे? हाँ, ले आही त संझा लगा ले कहिबे इही नंबर म। हाँ, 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 ले ठीक हे, हाँ, लगा ली। हाँ, ले रखत हँव। ले। अरे यार, तुम का का गोठियात हो? सोज बाय खिलाना हे त खिलावा। अरे मैं का करंव भाई, हेन तेन गोठियाथे त यार, एकदम कोई लाइफ लाइन नहीं मिले तोला, अकेला बताए ला परही तोला। त मैं का करंव यार, मोर ससुर छेरिया चराए ल चल दे हे त। छेरिया चराए ल चल दे त मैं कैसे करंव? बताए ल परही तोला, जवाब ला बता। आदमी सबसे ज्यादा झूठ कतका भी बोलथे, कतका भी बोलथे। हाँ, फोन में बात करे के बेरा, काबर कहि तो? काबर? काबर के अंते रही अउ अंते ल बताहय। अउ हाँ, नाश्ता झोंकाए के बेरा, काबर कहि तो? काबर? काबर दू दांव पा गे रही, तभो ल नइ पाहन कहि देथे। कंप्यूटर जी, लॉक कर दिया जाए। बहुत सही जवाब, बहुत सही जवाब। आप जीत गए 1 लाख रुपया। हाँ त संदीप जी, आप मन के सामने सबसे मुश्किल और सबसे आखिरी सवाल, 1 करोड़ रुपया बर आप मन के कान में। आय? कान में? जी हाँ, कान में। आप मन के सामने एक ठो गाना बजही, और वो गाना के बोल ला आखिरी में का बजही, तेला बताए ला परही। हाँ, चल, चल, बजा। कंप्यूटर जी, गाना बजाया जाए। खसल के गिर गे, खसल के गिर गे, रामा तोला देख के गोंदा फूल। एखर ऑप्शन हे, पहला हे गर्रा म, दूसरा हे फरका म, तीसरा हे चिखला म और चौथा हे कोटना म। हाँ, ये तो सबसे सरल सवाल हे। तो बता ना ता। एला तो मोर टूरा रोज गात रहिथे। तो बताबे। फिर मोला सुरता नहीं आथे ना उत्तर ह। दर्रे हो सकत हे, दर्रा लॉक कर दे, चल। हाँ, ये नाम सही बताइस, अइसे लगत हे भाई। कंप्यूटर जी, लॉक कर दिया जाए। कंप्यूटर जी, लॉक कर दिया जाए। अरे, तोर कंप्यूटर के बैटरी सिरा गे, बोल ही नहीं सकत हो। आप सबसे माफी चाहत हूँ। अब ये स्थिति में एक्सपर्ट मन ला एखर उत्तर बताए ला परही। बताओ भाई। हाँ, ठीक है, ठीक है, हम थोड़ा सलाह करके बतात हन। हाँ, हम निष्कर्ष निकाले हन, ओखर आंसर आही कोटना मा। का? नहीं। एक मिनट, एक मिनट, थोड़ा मिस्टेक हो गए हे, ओखर उत्तर आही दर्रा मा। तुम्हर चक्कर में पूरा पछनियाए हन भाई हमन यार। हाँ, देख तो यार। पूरा फील गए साले ला। नाश्ता खवाए ल परही अब। संदीप जी को बहुत बहुत बधाई, आप जीत गए 1 करोड़ रुपया। बहुत बहुत बधाई। जीत गए मत देख। बहुत बहुत बधाई। दे, ले, 100 सुपारी अब दे। खा यार भाई, अब खा। लो भैया, आप कौन खाओ? एक मिनट, गाना बजा भाई, म्यूजिक। मोर मन में एक ठो सवाल है। अउ का सवाल हे गा? आखिरी सवाल हे, कहत नहीं है, नाचत हन। अउ का बचे हे? अरे, एक ठो हवय, सुन ना। बता, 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 बता। 1 करोड़ ला देही कोन? ए दादा, दादा।